दरकार ताल देखा इंजिन मिसिंग हो कम्बिनेशन टेस्ट करवा क्रांक कर बस बस जो एक सिलिंडर के मिनिमम मार रहा था पाखापाखि 14 पाखापाखि 12-14 भितर कम आसा सेकेंड देखा सेकेंड नंबर देखिए 2 नंबरटा बस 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 ये भी कम अच्छी हाँ था देखा हाँ त्राण कर बस बस देखूँ ये के पाखापाखि 15-16 पाखापाखि आसुच्छी के आमर पाखापाखि 8 पाखे आसला माने ये सिलिंडर ठीक अच्छी 3 नंबरटा 1-2 2टा प्रॉब्लम आगे बोलते हेड खोलिया पड़ पारे तापर चेक करवा देखो ये बहुत कम आसुच्छी ठीक आसुच्छी ये ठीक अच्छे 3 नंबरटा आ 1-2 पूरा स्लो आसला हेड खोलिया पड़ो। धन्यवाद।